ते नी पटही। अब जाने हो मैं डोकरी दाई चेकर दाई तई हमारा सा ढाए ढाए। मनोहर रे डामर बेटा। नी बोलन हच। यदि खांस खांस के हालत ह बेंड हो जाथे तेकर दाई, अति बस्सावत हे मरत ले, अउ त दिमाग चाट के धर दे। ये दरी पादबन डोकरी त घिल्ला घिल्ला के मारहूं तो ली जगह। आय, मनई बचो तेकर दाई। जय बजरंग बली। फूलमती, ये फूलमती, अरे कति हच रे, अभी दिखते नहीं आता है। ये डौकी के दुख में मर जात हों गा मैं तेकर दाई। बताओ एती बेरा पूरा चढ़ गे हे माथा में, अउ अभी ले सुत के उठे नहीं है। फूलमती, ये फूलमती, अरे उठ ना रे। अरे सुतेन देवा ना जी, आज तो स्कूल कॉलेज घलो नहीं जावा। माँ दरी के डौकी हा, काला देख के दाई ददा मन एला पसंद करे हे मोर बता। पैसा ला देख के जी। वाह रे लपरही नी तो, बेड में सुते सुते लपर लपर झाड़ सकत हस, लेकिन नीचे नहीं उतरे सकत हस तैं हा। अरे लेवा ना जी, एक दिन मैं नहीं उठिहा, तुई मन भात साग ला रांध डारिहा, त पहाड़ नहीं फूट जावय। एकरे बना धा के सोंटथा मैं तोला, ओती पूरा खेत मन ह परिया परत हे, थरहा नहीं लगत हे, अउ दिमाग चाट के धर देथस तैं। दादा, मोला पहिली ले नहीं उठा दे रहिता जी तुमन। पहिली ले नहीं उठा दे रहिता करत हे, यदि कुकुर माकर मरत ले चिल्लावत हे, त कान ह फूट गे होय, त तैं अउ महाराजिन पहिली ले उठ जाबे। नहीं जी, पहिली ले उठा दे रहिता, त मैं भात साग रांध डारितेंव। अरे, बाद में नहीं उठाए हो त नहीं उठाए हो, अभी तो उठ सकत हे, धन तेल ला नानो गोड़ हाथ ला मिसो तोर। नहीं जी, अभी नहीं लगे, शाम को आहूं ना खेत ले, त भले लगही। वाह रे सारा डौकी नी तो, एतने एतने गोठियाबे रे। त नहीं जी, तुई मन तो कहा था तेल थोरी नानो की के, त मैं बता दे हूँ। अब सारा नी तो ये मिले, नी तो एक ही चप्पल झाड़ा ना भुइयां में घुसर जाबे। लेवा लेवा जी, छोटे छोटे घर में बड़े बड़े बात होत रहिथे। वाह रे सारा डौकी, वाह रे। अरे बड़े बड़े घर में छोटे छोटे बात होत रहिथे, ढंग से मुहावरा घलो कहे नहीं आए। दादा, अरे तुमन समझ गए ना जी, वही काफी है मोर बर। ऐ समझदारी दिन रे सारा डौकी, त 4 बजे ले उठ के भात साग ला रांध डारिते, अउ बनिहार मन ला निकाले बर चल देते बुलाए बर। हाँ जी हाँ, मैं तो घर में कुछु नहीं करत हूँ, मैं बस पलंग ला टोरत हूँ, ऐसे बात करत हे। रांधत कोन, तुहर दादा आके रांधत हे, बात करत हे बहुत। नहीं फूलमती, वैसे बात नहीं करत हूँ रे। 4 बजे ले उठ के रांध दे रहिते त बनिहार नहीं निकल जातिस ओ। बनिहार नहीं निकल जातिस, तुइच मन बस खेत नहीं जात हूँ, हमरो हाथ गोड़ पिराथे, रोबोट नो हन हमन ह। अरे ले ना रे भाई फूलमती, तहूँ गुस्सा जाथस, मैं मजाक करत रहेंव, कैसे करथे कि के, नित मैं तोला 4 बजे नहीं उठा डारतेंव का बतात हूँ। हाँ हाँ, जानत हूँ कतना मजाक करथस तेला। ले ना फूलमती, भई गे हो गे तेने हो गे ना मोर दाई। यह दे, यह दे, डौकी ला दाई कहत हे, का कोनो दिन में भांची घलो बना लेबे तैं ह। दादा, तैसे कैसे बोलत फूलमती, मैं तो नहीं सकंव तेकर दाई। ले जा रे भाई, जा तैं भात ला रांधबे, अउ ना डोकरी दाई ला बलाए चल देबे, मैं डामर ला बलाए जात हूँ। देख नहीं क्या कैसे बात करथे, कहत हे वही। अपने मन तो टेरेन टेरेन करत रही दाई, हमन टेरेन टेरेन करथन निपोर ओमा का हे। छी दाई, हमन निपोर भांची कही पारेन। लेवा चला संगवारी हो, मैं जाके भात साग ला रांध डारत हूँ, तहाँ पदरी भौजी ला बलाए जाबोन। I am coming पदरी भौजी। हमरो होही बिहाव रे नंगरू, हमरो होही बिहाव। डामर, ये डामर, रे कति हच रे भाई? कोन हे रे सारा बेटा हो, बिहनिया बिहनिया चिल्ला डारथा कुकुर मागर। अरे थोकन तो सुतेन दे करा चैन से बे। अबे बे, डामर, मैं डेमचुल हरे रे, डेमचुल। आई डेमचुल भाई तैं, अरे नाम ला बता के चिल्लाए कर ना गा। ले आया अंदर आ जा। अबे साले गदहा नी तो, कैसे तैं हमार बक डारत हच बे? अरे डेमचुल भाई तहूँ हे यार, अरे नाम ल फोर के नहीं बताते गा, डेमचुल आए कि के बोमिया के चिल्ला रहिते त जान डारतेंव। अउ तैं तो डामर डामर करत हच, त नी बकहूँ का बता तो। वाह रे साले गदहा नी तो, तोर घर म आथे त ना फोड़ के चिल्लाथे का बे? नाही डेमचुल भाई, त कम से कम तैं तो बता सकत हच न गा। ले चल ठीक हे, नाम लेके नहीं चिल्ला सके त अंदर तो घुसर सकत हच न गा। अरे हाँ रे डामर, ठीक कहत हच, मैं भुला गेंव रे भाई। ले चल ठीक हे, ठीक हे, बाय, मैं सुतत हूँ अभी। अबे बे, सुझन सुझन रे, अउ जेला मैं उठात हूँ ते खाली सुतई सुतई। या, त कैसे नहीं सुतबो यार डेमचुल भाई, कुछु काम बुता नहीं हे। आई, त नींद लगत हे त सुतबो नहीं यार। अरे डामर, ओकरे बर तो मैं तुला बुलाए बर आए हूँ रे। सही में डेमचुल भाई? अरे हाँ रे डामर, हमर थरहा लगाए बर थोकन बचे रे भाई, ओकरे बना बनिहार करत हूँ, त एक झिन कम पड़ गे, त तोला बलाए बर आए हूँ मैं हा। बने करे हा डेमचुल भाई, घर में बैठे बैठे असकट लगत रिहिस गा, मैं सोचते रहेंव कोनो बलाए काबर नी आते कहिके, बन गे तैं आ गे त। अरे डामर, कैसे नी आहूँ रे भाई, तोला थोरी भुलाहूँ रे। हाँ, हाँ, डेमचुल भाई, जानत हँव, जानत हँव। काम के बेरा खोजबे अउ काम खतम हो गेही, त डामर मर गे सारा ह कहिबे। अबे, हाँ, नी कहा रे दामाद। हाँ डेमचुल भाई, हाँ, जानत हँव, जानत हँव तोर आदत ला मैं ह। भइगे, भइगे, मोर मुँह ला झन खोलवा तैं ह। ये सारे ह पूरा बेइज्जती करके धर देथे गा। का होगे डेमचुल भाई? आई, कुछु नहीं, कुछु नहीं होए। ले चल, ठीक हे, मैं जावत हँव। अब तैं खाना उना खा के ना तैयार रहिबे, अउ जल्दी आबे। हाँ डेमचुल भाई, बिल्कुल, बिल्कुल। ले दामाद, ले भाई रे, मैं जात हँव भाई, जात हँव, जात हँव। हाँ, हाँ। बचे रे दादा, साले ह पूरा बेइज्जती करके धर देथे। देखा संगवारी हो, डेमचुल भाई के दिमाग ला, अपन ह सबके बेइज्जती करत रही त बने लागथे, अउ अपन सुने के टाइम आथे त झर्रात भागथे। अब काला झर्रात भागथे, ओमन तुमन खुद समझदार हो। ए डोकरी, पानी लान तो। छी दाई, ए मुरई खा खा के ना एकदम किक लग जाथे कर दाई। अब मुँह तो मुँह, पाछू डहर के हवा घलो ह ना किक मुरई मुरई बस्सा जाथे एकदम, छी। ए डोकरी। छी रे। लेकिन ना बात हे, मुरई के भाजी गांड़ गांड़ मिठाथे गा। ए डोकरी। ए, का बात ला बता तेकर दाई, मुरई ह पाचक के काम करथे, पाचक के, एकदम मजा आ जाथे। अरे डोकरी, जल्दी लेके आ ना, मर जाहूँ रे। दादा, का होगे जी, का होगे? अरे डोकरी, पदरी नी तो, पानी लेके आ ना जल्दी, मैं मर जाहूँ नी ता। हाँ जी, आत हँव, आत हँव। ओ थोकन ना डीजे बाजा बने बाजत रिहिस, सब भुला गे रेहेंव। आत हँव, आत हँव। कइसे डोकरी, ए डीजे के बेस ह थोकन जादा लगत हे। ओ का बात हे ना जी, आवाज ला मैं थोकन बढ़ा पारे रहेंव, त वही ना भर भर बाजत रिहिस हवय, त मैं नाचे के चालू कर डारे रहेंव, बस अउ कुछु नो हे। हाँ। भौजी, ए भौजी, ओ देख तो डोकरी कोन आए तेला। हाँ जी, तुमन ए दे पानी हे, पी लूहू। हाँ रे भाई, पी लूहू, पी लूहू, जा। आई नोनी, आ बइठ, बइठ। नहीं भौजी, मैं बइठे बर नइ आए हँव, मैं काम बर बलाए बर आए रहेंव तुमन ला, जाहा दा नहीं कहिके पूछत हँव। ये, का काम हे नोनी, का काम हे? दादा, का बाजिस हे भौजी? आई, कुछु न हे नोनी, कुछु न हे। ओ हमर ना स्पीकर खराब हो गे हे, जाने बाजा के, त ये घर घर आवत हे वही। हाँ। ले ना बता नोनी, बता का काम हरे? ए थरहा लगाए जाना हे भौजी, थोकेच कन ह बचे हे, एके चिकड़ ह। त ना एक दू झिन खंखत हे, त तुमन ला कहे बर आ रहे हँव, जाहा त। हाँ नोनी, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, चल देबो, चल देबो। ए, कतना टाइम जाबो नोनी? बस भौजी, भात उआ खा के आ जाहू, खेत में रह, तहाँ चल देबो। हाँ नोनी, हाँ, हाँ, बिल्कुल। लेकिन भौजी, एक बात बोलों? हाँ नोनी, बोल ना वो, बोल। ये तुम्हार स्पीकर ला बने छवा ला भौजी, एकदमेच घरघरावत हे आवाज ह। हाँ नोनी, हाँ, वो का हे ना, स्पीकर हे ना, बने जबड़ फाट गे हे, त ओकरे आवाज हे ना, घनघिन घनघिन करथे नोनी, अउ कुछु नो हे। हाँ भौजी, जान डरे हँव वो, जान डरे हँव। ले चल, मैं जावत हँव, तैं जल्दी आबे। हाँ नोनी, हाँ। ए भौजी, बने हो? हाँ नोनी, हाँ, हाँ, जा, जा, तैं जा, जा। बचेंव रे दादा, तेकर दाई मुरई उरई खाबे ना, त एसनेच होथे दादा। अउ मैं थरहा लगाए जाए बर हव कहि डारे हँव, अउ उहाँ गेस ह छूटही त मोर तो एकदम अपमान हो जाही तेकर दाई। दादा, अब मैं कइसे करँव, कइसे करँव? अरे हटा, ओती डामर बेटा घलो जाही काय, ओकरे ऊपर इल्जाम ला लगा दूँ तेकर दाई। अब टुई टुई मत छोड़हूँ, आज तो पूरा गंधा दूँगा मैं। चलिन, चलिन। ये रोगहा डौका ले परेशान हवं। बता, पूरा सब कोई ला बला के आ गेंव, घर ले भातो खवा डारेंव, भात ला जोर डारेंव, तभो ले अभी नइ दिखत हवय। एसनहा डौका ले अच्छा मोर शादी नइ होतिस ना, त बनी भूती करके मैं अपन आप ला पोंस डारतेंव तेकर दाई। एसनहा डौका ले मैं परेशान हो गे हंव। का होगे नोनी, तैं काला बड़बड़ावत हस ओ मार? अरे देख ना भौजी, हई अभी ले ओमन आए नइ हे, मैं पूरा भात खवा डारे, हर चीज ला कर डारत हंव घर के, ओती खेत घलो आ गे, तभो ले दिखत नइ हे ओमन, देख ना। तहूँ नोनी बिना मतलब के बिचारा के ऊपर म चिल्ला दे रहिथस। अरे आथे ना, सब कोई बनिहार मन ला सकेलत सकेलत आवत हवय। आई ले भौजी, गलती होगे। हाँ नोनी, मैं कोन जगह लगंव बता ना वो। तैं ना भौजी, कोनो जगह लगबे, लेकिन मोर तीर भर म मत लगबे। दादा, कइसे बात करथस नोनी, तुंहरे खेत ला नींदे बर आए हंव मैं, हाँ? अउ मोर तीर म झन लगबे कहिथस। हाँ भौजी, काबर कि मैं जान डारे हंव, ओतना टाइम ना स्पीकर नइ बाजत रिहिसे, वो मुरई के कमाल रिहिसे, मुरई के। का बात हे ना नोनी, तीन चार दिन ले मुरई भाजी ला रांधे रहे ना, कोलम तो अभी मरत ले हवय, वही ला, ओकरे सेती हरे। हाँ भौजी, मैं तुंहर घर गेंव त मुरई मुरई कहिस त मैं समझिच गे रहे हंव। ले ना, ना तो नोनी तोर तीर म रख ले, कुछु नइ होय। नहीं भौजी, नहीं, नहीं, मैं धान लुवाई घानी जान डारे रहे हंव, डामर बाबू का हालत रिहिस तेला, आज नइ रहंव मैं तोर तीर म। ले नोनी, कुछु नइ होय वो, कुछु नइ होय। ले ना त भौजी, डामर बाबू फेर आथे, तोरे तीर म रखबो ला। ओ दे देखे भौजी, ओ दे देखे, देखे, एकरे खातिर मैं कहत हंव तोर तीर म नइ रहंव कहिके। ले नोनी, भइगे, झन बताबे डामर बेटा ला, हई। हाँ। हाँ, हाँ, नी बताओं, नी बताओं, पहिली आन तो दे। ए भौजी, कतना टाइम के आ गे हचो? बहुत टाइम हो गे गा, लेवा, लेवा, ओती के बात ला छोड़ा तुमन, हाँ, लेवा जल्दी जल्दी लगा, थरहा लगाहा जल्दी तीर तीर मा। हाँ भौजी, हाँ, हाँ, ये बात हे, मजा आथे तोर। दादा, ये का चीज ह बाजत हे भौजी? अरे का दुख ला बताओं डेमचुल बेटा, ये रोगहा बादर ह गरजत हे गा, वही दिन भर ना एकदम घुड़ुर घुड़ुर करत हे। हाँ, हाँ, होही, होही। मैं कति लगाओं डेमचुल भाई? अबे, ई जगह लग जा ना, एतना कन जगह खाली हे, कति लगाओं किथच? अउ डामर ह कहाँ हे बे, नी दिखत हे रे? आवत हे, आवत हे, पछुआए थोकन, आत हे, आत हे। देखो, देखो, कौन आया? डामर आया। आ डामर बेटा, आ रे, आ, आ, तोरेच अगोरा रहिसे। अउ डोकरी दाई, सब बने बने वो? हाँ डामर बेटा, सब बने बने। ले ठीक हे, मैं नींदे तोरे तीर म आत हूँ। आ न बेटा, आ न रे, आ, आ। भारी कांदी गा खेत म तेकर दाई, माने ला परही। दादा, बादर ह कतना गरजत हे डेमचुल भाई, देख तो गा। अबे, वो बादर नो हे। ले डामर बेटा, गरजत त गरजन दे न गा, तैं अपन काम कर चुपचाप। ला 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 ला। दादा, आज ना गरजना गिरही तइसे लगत हे। हमला का करना, जेकर ऊपर गिरही ते निपटही। अब जाने मैं डोकरी दाई, तेकर दाई, तैं मारस ढाए ढाए। मैं नो हँव रे डामर बेटा। नी बोला नो हच। एती खांस खांस के हालत ह बेंड हो जाथे तेकर दाई, अति बस्सावत हे मरत ले, अब तो दिमाग चाट के धर दे हच। ये दरी पाबे न डोकरी त घिल्ला घिल्ला के मारहूँ तोला ई जगह। आय, मैं नहीं बचों तेकर दाई। जय बजरंग बली।